करोत हौं, देख सकत हव आप मन हा। कल बनाबो हमन तुमा बरी, तो आप मन ला तुमा बरी वाले व्लॉग देखे। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला मैं मनीषा देवांगन स्वागत करत हौं आप मन के मोर मितानिन चैनल मा। अभी शाम के 7 बजत संगवारी हो, तो अभी रात के खाना बनाए के समय हो चुके हे, तो मैं अभी खाना बनाहूँ। तो आज मैं हा गोभी सब्जी बनाहूँ संगवारी हो। गोभी हा कटा चुके हे, गोभी, आलू अउ भांटा बनाहूँ और लौकी बड़ी बनाहूँ संगवारी हो। काबर बनाहूँ लौकी बड़ी? काबर कि गाँव ले गणेश हा लाए रिहिस हे लौकी, दो ठो लौकी लाए रिहिस संगवारी हो, बड़े बड़े हे, दिखाथों आप मन ला। ओकर में बरी बनाहूँ, तो बरी ला रात में करोए लगथे, तो रात में मैं करोहूँ। आप मन ला मोर आज बरी वाले वीडियो देखे ल मिलही संगवारी हो, मतलब मैं लौकी बरी कैसे बनाथों, ओला आप मन ला देखे ल मिलही। बने रहू मोर वीडियो में आखिरी तक। तो संगवारी हो, हमन गोभी सब्जी ला रसा वाले बनाथन। तो देख सकथो आप मन हा, गोभी में पानी डाल चुके हों मैं हा, और दीदी हा अभी करोत हे तुमा ला, और मैं अभी खोथों संगवारी हो, काबर कि अंदर में माड़ जथे ना, तो जरे असन हो जथे। ये देखो सब्जी ला, और आँच ला थोड़ा बढ़ा देथों, गैस के फ्लेम ला। अभी किचन में भी हों संगवारी हो, खाना खाए के भी समय हो चुके हे ना, 8 बज चुके हे। तो हमन कल बनाबो बरी, तुमा बरी। और तुमा बरी अच्छा भी लगथे संगवारी हो, काबर कि तुमा बड़े बड़े रहिथे ना, तो ज़्यादा खवाए नहीं, अतना सारा ल कहाँ खा पाबो, तेकर सेती हमन बरी बनात हन। तो संगवारी हो, दीदी हा तुमा ला काटत हे, देख सकथो आप मन, ये देखो, एक ठो कटा गे हे, एक ठो रखा हे, तुमा बरी बनाबो त। और ये देखो, काटत हे दीदी हा तुमा ला, अउ फिर दोनों झन मिल के हमन हा करोबो। अउ मोर वीडियो में बने रहू आखिरी तक। आप मन ला आज मैं बरी कैसे बनाथों, मैं अउ मोर दीदी, देखे ल मिलही। तुमा बरी बनाबो, कल बनाबो संगवारी हो, अभी नहीं बनाथन, तो अभी हमन करोत हन। दीदी हा काटत हे, मैं हा करोत हौं, देख सकथव आप मन हा। कल बनाबो हमन तुमा बरी, तो आप मन ला तुमा बरी वाले व्लॉग देखे ल संगवारी हो, तो बने रहू मोर वीडियो में आखिरी तक। और ये देखो, करोत हन संगवारी हो, करोन अब्बड़ टाइम लगथे, हाथ पिरा देथे संगवारी हो करोन में, लेकिन बरी मिठाथे तो अब्बड़, तेकर सेती बनात हन हमन हा। देख सकथव आप मन हा, ये देखो मस्त बढ़िया, अच्छा लगथे, मिठाथे बरी हा। तो संगवारी हो, हमन बनाबो आज बड़ी। दीदी ह निचोवत हे, देख सकथव आप मन ह। ये देखो निचोत हे, अउ मैं ह दाल ला पीसत रहे हूँ। ये देखो इतना पिसा गे संगवारी हो, इतना निचवा भी गे, और थोड़ा सी बचे हे, ज़्यादा नहीं बचे हे। और मैं ह एला पीसहूँ। ये देखो संगवारी हो, बस थोड़ा सी बचे हे अब पीसे बर, ज़्यादा नहीं बचे हे, थोड़ा सा में पिसा जाही। तो संगवारी हो, मैं दाल ला पीसत हूँ, देख सकथव आप मन ह, इतना पिसा गे हे। और ये देखो, ये लास्ट हरे। अभी हमन फेंटत हन उड़द दाल अउ तुमा ला। अउ हमन ह चार ठो तुमा बनात रहेन संगवारी हो, तो एमा हमन 1 किलो उड़द दाल डाले हन। तो दोनों कोई फेंटत हन अभी, देख सकथव आप मन ह। बहुत सारा बनही संगवारी हो, अब्बड़ टाइम लग जाही जैसे लागथे अतना के बनात ले। अउ धूप भी अब्बड़ घाम हे, घाम में बनाए लगथे ना बरी ला। बनेच फेंटबे त थोड़ा बनेच बनथे, तो फेंटत हन बने से। फेंट डरेन संगवारी हो, फेंटा गे। एला हमन ह पानी में डाल के देखथन, अगर उफल जाथे त अच्छा से फेंटा जाथे। तो देख सकथव आप मन ह, ये उफल गे, तो फेंटा गे हमर बरी के पीठी ह पूरा फेंटा गे संगवारी हो। अब हमन ह बरी बनाबो, तो बरी बनाए बर हमन छत में जाबो। तो एला मैं छत में लेगत हूँ बरी बनाए बर। संगवारी हो, हमन बनात हन, बरी बनाना चालू कर चुके हन, देख सकत हव आप मन ह। दोनों झन मिल के बनात हन बरी ला। अइसने अलवा जलवा आथे संगवारी हो, बनाए बर बनेच तो नइ आए। बरी ल बनात रहेन उतना टाइम बहुत धूप पड़त रहिस हे, त दोनों झन छांव म बैठ के बनात हन। अउ मस्त लगिस, दोनों कोई बनाए हन त, देरानी जेठानी मिल के। संगवारी हो, देख सकत हव आप मन ह, अतना बना डरेन हमन ह। थोड़ा सी बचे हे, ज्यादा नहीं बचे हे, बन जाही जल्दी से। अब्बड़ टाइम हो गे ना संगवारी हो, अब्बड़ सारा बनाबे त इसमें टाइम लग जाथे। तभो ले थोड़ा जल्दी ये बन गे, अकेला बनाबे तो ज्यादा टाइम लगथे। जल्दी जल्दी बनात हन संगवारी हो, का करबे, बनाए लगथे बरी मन ला। अउ एकर बाद अउ बरी बनाना हे, अब्बड़ काम बुता हे, दिवाली की साफ सफाई करना हे। तो संगवारी हो, बरी बन चुके हे। आप मन ला मैं बरी ला दिखात हूँ। बरी ल बना डरेन संगवारी हो हमन हा। ये देखो, बरी हा बन गे हे, देख सकत हव आप मन हा। इतना बरी बने हे, बहुत मेहनत लगिस बरी बनाए में संगवारी हो। जल्दी से नहीं बनिस हे, थोड़ा से, तेकर बर अतेक समय लगिस हे। ये देखो संगवारी हो, आप मन ला पास से दिखात हूँ बरी ला। तो संगवारी हो, देखो, इतना ही बने हे, ज्यादा नहीं बने हे। अउ टाइम कतना ज्यादा लगिस हे। अब तो 9 बज गे हे संगवारी हो, तभो ले जल्दीएच बन गे। आप मन ला मोर बरी वाले वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। अउ चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी मत भूलू संगवारी हो। मोर वीडियो ला लाइक भी जरूर करहू। तो मैं एकर साथ वीडियो ला आखिरी करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।